अच्छा यानी आप तो हमारा से बात नहीं कर भी वजह बता किया कि तो हमारा पास मोबाइल नहीं रहता ना हम जाय रहे छी अपना ससुराल तोर बियाह भ गेलो ओहो बात ठीक हां तू ससुरालो छे जे भी वो बर्दाश्त कर लेबो लेकिन मोबाइल नहीं रहता मोबाइल नहीं रहता तो तोरा मोबाइल नहीं रहता तो ना तोरा सैया जी के तोरा पति देव के तो मोबाइल रहतो ना हां हमर नंबर याद छौ ना नंबर याद छे ओकरा मोबाइल से करबे त मारते ना हमर नंबर याद भुला गेली नंबर याद छे याद छौ ना 970698 नहीं रे वो नंबर तो हर पर्सनल नंबर बोलबो त सब रोज फोन करे ले सब छोड़ी नहीं बोलिए हां तो एगो बात बता तो फोन हम नहीं करबे हमरा कह तो पहले की कहै छी तब हम तना जवाब दै छी कि नहीं बात होता अरे नहीं मुलाकात हो मरी जीवो ई काल अब नहीं बात हो तो नहीं मुलाकात हो तू हमर बात सुन बोलना कि अगले हमारे सोनवा तोरा तिलक मोबाइल छौ ने कि अगले हमारे बगली अरे पिया के मोबाइलवा से कॉलवा कर पिया के हमार बगली पिया के मोबाइलवा से कॉलवा कर राजा के मोबाइलवा से कॉलवा कर पिया के हमर सोनवा पिया के मोबाइलवा से कॉलवा कर बोलिया सुनना बता रुकी जाए तो सास गे तुझे ना बोले सी कि तू याद नहीं कर भी हमरा तै पगला के दुनिया में के रहते के पगली सुन बोलिया नहीं सुना बता रुकी जाए सास गे कहाँ
गाड़ी लेबो हम अपना छाती में बिलेडागे किया के हमारे उसा पिया के मोबाइल से कलवा करे जा पिया के हमार मगरी पिया के मोबाइल से कलवा करे जा क्या बात जिया हम कब तक मरबो आप तोरा जुदाई के आग में कब तक तोरा चक्कर महीने रहबो कल के कि कते आसानी से तू कह देली कि हमरा भूल लियो कि के पगली कतना आसानी से तू कह देली कि रे पगला अब हमरा भूल लियो तू सीधा सीधी यहाँ किया न कह देली कि बहुत दिन जी लेली अब फांसी के फंदा पर झूल लियो गे जान चल के मरबो कब तक जुदाई के आग में जल के मरबो कब तक कि कब तक कब तक के पगली जल जल के मरबो कब के जुदाई के आग में देखिया ससुराल रहता दिल हमारे पास में गे पिया जी के खातिर जैबे आवे खास गे किया के हमर पगली पिया के मोबाइल से कलवा करे जान पिया रे हमर जनवा पिया के मोबाइल से कलवा करबे पिया के हमर पगली पिया के मोबाइल से फोनवा करे जान किया रे हमर राजवा पिया के मोबाइल से कलवा करबे पिया के हमर पगली पिया के मोबाइल से कलवा